प्रणाम काका। खुश रह बउआ। आओ बैठ। तब कहो ना बउआ समाचार। ठीक है बा। तो काहे नु मेहरा के बोलत आ रहो ना ठीक बाटे कथी कही। तो 8 दिन पहले हम देखनी तू बाहर जात रहलो आ देखत जे फिर आ गइल घर का कोनो गड़बड़ बात बा का? नहीं खे गड़बड़ छोड़ा ना मियाज बहुत कुटाई रहता हमारे। तो मियाज काहे कुटाई रहता? अब कथी कही तारा से देखा ना हमार मेहरारू बिया स्टैंड शहर के ही शहर के ही हम घरवा रहनी तो हमरा घरवा के माने हमार माई खाना बना उना के खिया देत लखिया। तो निमन से रहत रहनी सन। दूगो छोटका भईवा संग देखता बड़ा बियाह भइले नहीं खे। अब हम चल गई बाहर कमाए आ घरे उ ना हंड भंड लगैल हसन। एगो हमर माई बिया अब बना के उ खियावते नहीं खे ओकरा के झगड़ा झुगड़ी क के इतना ना मारा पीटी कइले बड़ा सन। अच्छा अच्छा। अपने में उ कुली ये साफ हमरा मेहरारू पीटत पीटत है न दोदरा भइल बा पूरा मुंह पर कटा फटा गइल बाटे। सुन ल कस के मार देला बा बड़ी पिटाई कइले बड़ा सन। अब वही से मियाज कुटाइल बा वही है तोहरे लगा। अच्छा हमरे लगा कह कनिया। हां ये देखा ना हम तास नाम बतानी आई थी हम अपना भाईओ सन के अपना मतरियो का खिस में आईनी है आ वो कनियो के पीट देनी है। अब कस के हम पीट देला बानी आबे अब से ना माई हमर खाना बनाई तो हमनी के खानो ना मिली। तो वो कनिया तारा से चल तनी कहे तोहर बात माने ले और माई तो चल ना तनी कह दिए जे खानवा बनाई हमार मौगी तनी खाई पी तो 1-2 महीना में फिर ठीक हो जाए। कस के पिटा गइल बिया। चल बा तब हम पैरवी लेकर चली जे तुहार माई बनाओ सा तुहार मेहरारू बैठ के खा तो का करब हो। आज तक ले तो हम सुनले रहनी है मतारी भक्त लेकिन तू तो सफा मेहरारू भक्त हो गइल बड़ा हो। हमार तो मेहरारू के ना जनब हो। एगो काम करत हां तू यहाँ से उठा तो जल्दी उठ। हाँ जा जल्दी तो अपना घर। मैं तो बात का कहता हम अनिए तार लगे जे चल के मना देब। इहे हम चल के कहीं जे तुहार माई खाए के बनावत आ तुहार मेहरारू बैठ के खा। जल्दी यहाँ से निकलो ता। काहे खिसियाइल बड़ा मत हमें कौन खिसिया वाला बात हो गई। जइबा आकि तुहार दोसर व्यवस्था करी हम। अच्छा चल जाता नहीं बाटा मेहरारू भक्त बनल बाड़े।